पाणी पियोगा? हाँ, दे दे ताई। ले, पी ले। ले। ए ताई, पाणी प्या दे, नन्नू उड़ण आगी रे। पी ले, पी ले, पी ले। ताई, यार, प्या दे, उड़ै क्यों गेरण लाग री इसने? हाँ, तो पी ले। देखिए, पाणी प्याण लाग री तने, ले पी। ए, उरा दे दे ना ताई, थोड़ा आग करके। कदे तने न्यू सुणी है, अक कुआ प्यासे धोरै जाया करै? प्यासे नै कुआ धोरै आणा पड़या करै। ले पी ले। पाणी प्या दे रे। तेरे हाथ घणे चालै है ना, हैं? माँ बेटा ने जीणा हराम कर रख्या हमारा। पाणी तो मांग्या था, इसने क्यों मुझे मार दिया घाट? अच्छा, इब तने आड़ै भी पाणी चाहिए? बेटा, देख, तेरे ती कै बार कह राखी है मन्नै, अक बुला लिया कर, हैं? खड़्या हो। देख, देख। राज नै बुला ले नै, उठै है के अपणे तै? उठिए। राज नै बुला ले। राज, राज तो तेरा बाहर जा रहा है। इस ते मन्नै घणी बार कह ली, अक पाणी मांग लिया कर, यो खाट पे तै उठण की कोशिश करै है। बता, पड़ गया ना, चोट लाग गई होगी इसकै। नू बता मन्नै। चल, यो खाट पे तो पड़ गया, पर खाट इसके ऊपर थी। हाँ, तो खाट की झोंक होगी ना एकदम। अर के बेरा कोई गळी का मुद्दा मार गया हो, मन्नै तो इब देख्या यो। चल उठ बेटा। ना भाई, हाँ, कोई बात कोनी बेटा, दवाई ला देंगे, चोट लाग गई तो। बस, बस। अरे पाणी प्या दे, हमरा कोई खा रहा है। मैं ले आऊं बेटा, मैं ले आऊं। क्या हो गया इसका, सौखी का? क्या हो गया भाई? खाट पे तो पड़ गया यो। सौ बै कह रखी है, आप उठण की कोशिश ना करया कर, फिर भी आप उठ के चाल लेगा। बेरा ना कद पेंडा छुटेगा इन माँ बेटा तै। पहले खाट में सै और चोट फेट लाई जाएगी और परेशान होवेगा। अरे ना सो ना, अरे मरोगे तुम। पाणी पियाओ इसनै। ले। ले जा अपना बदर बेटा, मैं लेके आई थी। मन्नै नींद है। सोण दो इसनै, सोण दो, तंग ना करो, सोण दो। थम भी बिना काम में काम बढ़ाए द्यो। सो जा भाई, सो जा। चाले बढ़िया, कर ल्यो काम, सो जाण दो। सौखी, देख बेटा, तेरी माँ पूछण लाग रही है, मन्नै नू बता, या खाट किसने मुद्दी मारी थी? मैं उसका ईंट मार के भोभरा फोड़ आऊंगी। कुत्ता ईंट लागण गया सारा, ताई आई, माता सारे, मन्नै छोड़ दे सारे। अच्छा तो सो जा, पाणी कोन पीवै? चा खाऊंगा, चा। अच्छा, चा पीऊंगा, मैं ले आऊं तेरी खातर, और ब्रेड भी लेके आऊंगी। हैं? तू सो जा इतने। पगा मारे मेरे सारे। बेरा नी, इसनै के सपने आ जा हैं। जब भी इसनै मारण की कोशिश करूँ ना, एकदम मिस्टर इंडिया की ढाल प्रकट हो जा है। निर्भाग है कती। चाल क्यों ना जाती अपणे छोरे नै लेके आड़े तै? क्यों म्हारी छाती पर छड़ा गाड़ रख्या इननै? कती जीणा हराम करके धर दिया। ये, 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 ना उसकी एक भी पल्लै पड़ै। हाँ, जब तो मार के मंडासा बिठा लिया सर पे, अक मेरे देवर का छोरा है अर करे गई सेवा, इब भुगते जा तू ए, अर तेरी गेल हमनै और भुगतना पड़ रहा वो। सहज बोल ले, जै राज नै सुण ली ना, तो म्हारा जीणा हराम वो कर देगा। तो मेरे तै ना बोल्या जाता सहज, अर ना मेरे तै भी और भुगते जाते, बतेरे दिन भुगत लिए। भुगते तो मेरे पे भी ना जाते, फिर के करूं, न्यू बता। भजा दे इननै, चाल जांगे आड़े तै, क्यों राख रहे हम इननै? ये कोन्या भजा सकती, गाम समाज के कहेगा, अर ऊपर तै देख्या तन्नै राज, तू बका ले नै, तू तो लुगाई सै, लुगाई तो कह जिस बड़ बका सकै आदमी नै। हाँ, माड़ी सी कहते मेरै तो मारण आवै है, थारा बेटा घणा भला कोनी जो मेरी बकाइया में आ जाएगा। फेर बता के इलाज है उनका? कुछ इलाज ना है, भुगते जाओ। भुगतूं तो कोना, इलाज तो इनका कोई ना कोई बांधणा ही पड़ेगा। इस छोरे ने तो मैं देख के कती राजी नी। माँ, आच्छी बात करे है, सांप ने भी के मारे, सांप की माँ ने मारे। अर यो तो ऊँ भी पहला ही मरया मराया है, जे टाइम पे ना दवाई पाणी ना मिलेगी ना, यो तो ऊँ ही मर जागा। मैं इसी पागल ना हूँ, मैं भी कुछ सोच समझ के ही डट रही हूँ, ना तो इब तक पहले खत्म कर देती। तो माँ, मेरे धोरे एक प्लान है, बताऊं? के? बता माँ, किसा लाग्या मेरा प्लान? प्लान तो बढ़िया है, पर के बेरा कै सालां में पूरा होगा। प्लान तो मेरे धोरे है। के? मेरे तो बता दे। टैम आण पर सब बेरा लाग जाएगा, बाट देख थोड़े दिन। मन्ने भी तो बता दी थी। ताश के सारे पत्ते नहीं खोलने चाहिए, एक आधा छुपा के भी रखना चाहिए। ए माँ, तेरी ये गोल गोल बात मेरे ना समझ में आती। कर ले जो तू करे, मैं तो तेरी गेल आई हूँ। बस तै चुपचाप तमाशा देख इब। हाँ, तू बूझ, के बूझे? मैं कहूँ था बाबू, अब भाई ने 10 साल हो लिए, मेरे तो नू समझ ना आ रहा, थम कर के रहे हो? कम तै कम इसने बाहर दिखा के ल्याओ। दिखा ल्याए ना एक बार डॉक्टर के, अर एक बार जयपुर दिखा ल्याए, इब ना ठीक हो तो के करां? सारी उम्र इसने डॉक्टरां के ठाए हांडां के, और किमे काम कोनी के हमने? तो बाबू, बीमार आदमी घर ने पड़्या है, दिखाणा तो पड़ेगा। अरे तो बीमार सै तो हमने बीमार करया ना भाई, म्हारा हाथ में था ना। इब यो भगवान की करणी सै, यो खाट में गेर दिया थी, बता के कर सकां आपां? मेरे एक दोस्त है, वो बढ़िया वैद बतावै था अर बढ़िया दवाई देवै है। मेरी मानो ना, तो यो काम कर लियो। अर फिर कोई और वैद बतावैगा, फिर कोई और डॉक्टर बतावैगा, न्यू कर कर हमने दाब दियो कर्जे तले। न्यू बेरा सै यो तो ठीक होणा कोनी, तो के फायदा हांडण तै? तो बाबू, ट्राई करण में के जा है? नू कह्या करें, लाख की दवाई ना लागे अर राख की झूठी लाग जा। अरे पहले तो इसका बाप बीमार था, उस पर लुट पिट के बैठ गए, फिर इसकी महतारी खाट में पड़ गई, अक मेरा तो सदमा लाग गया, उसने ठाई ठाई हांडे कै महीने, अर ईब यो रिंगट, यो खाट में पड़ गया। न्यू सोची थी, मखा ले ढूंढ पुराणा हो गया, बाप दादा बणायोड़ा है, इब किमे नया मकान बणावांगे, पर मन्ने ढंग लागे ये बणावण दे कोनी। सारी उम्र इन्ना का कमाई का लगाए जाओ। तो बाबू, नू समझ ना आ रही, इस भाई का लकवा लग गया तो क्यूकर लग गया? अरे हमने के बेरा के आग भाठे खा के आया सै, रोज रात ने वारी आया करता, के बेरा के गिट्या करता, लाग गई होगी। उल्टा सीधा खाओगा तो भाई शरीर में नुकसान करेगी ना। म्हारे को हो ना किमे भी। तो एक बार दिखा ल्यो ना। अरे एक का बात ने कितनी बार कहेगा, मेरे लिए कोनी सुणेगा तने? इस परिवार के चक्कर में दो किल्ले तो डिगा दिए, अर मन्ने लागे है एक आध और डिगाणा पड़ेगा, तेरे खातर बचे ना खूड भी। बाबू, इतने बड्डे बोल ना मारया करें। भगवान बेरा कोनी किसका न उल्टी माया फेर दे। अर नू कह्या करें ने, छाया हमेशा एक बड़ ना रह्या करे, कदे इन्ने, कदे उन्ने। अरे म्हारे ऊपर तो परमानेंट छाया कर राखी इनने, अर म्हारे तो उल्टी माया फेर राखी है भाई। जब ताईं ये जिंदा रहोगे ना, हम कोनी उभरां, यो मन्ने दिखा है साफ साफ। एक बात तो सै बाबू, अपणे तो बढ़िया पैसा का जुगाड़ सै, अर जिनके ना हो, उनका भी तो इलाज होवे है। नू कह्या करें, कम रुपया आला कम दुखी। पैसे सै इसका मतलब के सै? आग लगा दे उनने, नाली में गेर दियां। अरे तेरे खातर भी किमे जोड़ना सै कि ना जोड़ना? तेरे भी औलाद होगी, तेरा भी परिवार बढ़ेगा, अक सब किमे इन्ना पे लगा दें। तो बाबू, इसी कोई बीमारी कोनी जिसके इलाज कोनी। लोगां कैंसर हो हैं, उनके भी तो रुपया लागे हैं, अर उन्हें दाऊं बेरा कि बचा कोनी। ये बीमारी तेरे आगे पड़ी, कोई इलाज कोनी इसका। डॉक्टरां ने हाथ खड़े कर दिए, बोले हमारे बस की कोन्या, खाट में इसकी सेवा करो। इब कर ले तेरे ते सेवा होती हो तो। बाबू, डॉक्टर ना ठा दियोगे, मन्ने ना ठाए, जीऊंगा इतना सेवा करूंगा, भाई सै मेरा। अच्छा रे, इसका मतलब तू तेरे बाप तै ऊपर होके काम करेगा? हाँ, करूंगा बाबू। जब जब मेरे भाई ने मेरी जरूरत होगी ना, मैं उसके स्यामी खड़्या पाऊंगा। अर मजबूरी में झूठ बोलना अर गरीबी में किसी की मदद करना गलत ना हुंदा। एक बात बताऊं तने, या तो म्हारी ए छाती है जो इनने आड़े डाट रहे हां, झेल रहे हां, रोटी पाणी दे रहे हां, ना ये करें के सैं हमारे खातिर, हैं? अर तेरे ताईं जितनी कही है ना, उतना ही करया कर बस। ना बाबू ना, इतना स्वार्थी ना बणे। ऊपरला जाणे है किसने किस खातर के कर राख्या है। पूरी उम्र कमाण की जरूरत कोनी हमने। अरे ओ, ये घणे लेक्चर मेरे ताईं ना दे, तेरे ताईं कही थी ना खेत में जा, चल्या जा, खड़्या हो ले। आज यो बाप नै ज्ञान देण लाग गया। मन्नै नू बता कान्हा, कुछ कमी रहगी के मेरे में? मेरी सेवा में, मेरी भावना में थोड़ी बहुत गलती होई हो, ज्यां तै मन्नै या सजा दे रह्या हो। मैं तन मन धन तै लागी रहूं हूँ। आज मेरा कान्हा तै न्यू देणा है, आज न्यू देणा है। आज मेरे कान्हा खातर मन्नै खीर बनाणी है, पर एकला एकला ही खाऊंगा, राजी होया रहवै है। मेरे आला तै भांजता होगा, थोड़ी सी तो दया कर ले कान्हा। वो मेरा लड्डू गोपाल है, वो खाट में पड़्या है। कम तै कम ये नहीं दिखांदे तो आप तो कोई चमत्कार दिखा सको हो नै, जिस तै वो बोल सकै, चाल सकै। अर मैं इतनी मजबूर कर दी कि मेरे बेटा नै किते लेके जा भी नहीं सकती। क्यों? तन्नै तो एक माँ छोड़ी तो दूसरी मिलगी। अर मैं के करूं, मेरा के कसूर था? किन पापां की सजा देण लाग रह्या है? अर जे कुछ इसी गलती हुई है तो हाथ जुड़वा ले कान्हा, मैं तेरे पैर पकड़ूं। रोज तिल तिल के मरता हुआ मैं नहीं देख सकती मेरे बेटा नै। हर रोज एक मौत मरूं मैं। माँ की भावना समझ सकै है, इतना कठोर क्यूकर हो सकै है? देख, हाथ जोड़ूं कान्हा, के तो मन्नै ठा ले, अर के मेरे बेटा की जिंदगी मेरी झोली में घाल दे, फिर मैं समझूंगी अक धरती पर भगवान भी है। ना तो या ए सोचूंगी, इस कलयुग में ज्यूकर इंसान पत्थर बन गए, न्यूए तू भी पत्थर का है। ध्यान रखिए, जब मेरी पुकार नहीं सुनी ना, तो भूखा मरेगा तू भी। इसे चार दीवारी में ताला मूंद के अर उड़े बिठा दूंगी। आखिरी बार कहूँ, इस तै आगे ना मेरी रोण की हिम्मत अर ना कुछ कहण की हिम्मत। सुन गई होगी ना? कुछ मांगे तो उसतै पहले मेरा बेटा नै ठीक करिए, फेर दूंगी, अर ना तो रूस गई मैं तेरे तै। आ गए थम? मैं तो आ गया। जै इस मेकअप तै फुर्सत मिल गई हो, तो थोड़ा बहुत सुखी कानी ध्यान दे ले। ओहो, थमने बेरा है, इब तो उसके कपड़े धो कै आई अर उसकी मालिश कर कै आई। इतना ध्यान तो चाची भी ना राखती, जितना ध्यान मैं राखूं। सारे दिन बोळी होई रहूं उसके पाछे। तो इब तू भी हॉस्पिटल ले जाणी पड़ेगी। ओहो, शुभ शुभ बोलो, मैं क्यों हॉस्पिटल में लेकर जाणी पड़ूंगी? पागल हो रहे हो के थम? मैं तो नू कहना चाहूँ, अक मैं इतना ध्यान राखूं, फिर भी बेचारे ने बेरा नी कौन से भूंडे कर्म कर राखे हैं, कद ठीक होगा? हम तो टाइम की टाइम दवाई भी देवां उसने। देख, जितनी तेरी जबान चालण लाग रही है ना, उतना काम कर ले ना, तो घर का काम चाल ज्या। अच्छा, काम के कोई बाहर का करके जावे, इसी ढाल कहन लाग रे। मैं ही तो करती होंगी इस घर में, के मैं हूँ और के माँ है, सारा दिन माटी में माटी होए रहां हम। वो बेचारा खाट में पड़्या पड़्या अरड़ाई जा है, हैं? और तू मैं सेवा करूँ उसकी? फेर वा भी म्हारी गलती है के, जो उसका आराम ना होता तो? हम तो अपनी ओड़ तै कोई कमी छोड़ते कोनी। यो तो थम भी देखण लाग रहे हो अपनी आँखां तै। अरे बेचारा उस अपाहिज की है ना, अंतरात्मा गाळी दे है। या बात तो मैं मानू हूँ, थम माटी माटी होए रहो हो, थम उसकी सेवा पाणी में कोई कसर ना छोड़ो, पर उसका असर क्यों ना होता, ठीक क्यों ना हो रहा वो? तो इस बात का मन्ने के बेरा, मैं कोई जादूगरनी हूँ? और उसने छोड़ के कदे लुगाई पे भी ध्यान दे लिया करो। अब थारा ब्याह भी हो रहा और थारा लुगाई भी है, मेरे तै तो कदे ना पूछो मैं जीऊँ हूँ अक मरूँ हूँ। ओहो, तो मेरी भागवान नू नाराज सै। के करूँ यार, किमे घर का धंधा अर किमे बाहर के काम, टेम ना लागता। अच्छा, सुखी की चिंता करण ती तो बड़ा टाइम लाग जा थमने। मैं नू ना कहती अक दिन रात मेरे धोरे बैठे रहो, पर जितनी फिक्र उसकी करो ना, जो उसकी आधी भी मेरी कर लो तो मैं तो उसे में राजी हो जाऊं। तो घर तै आता जाता तेरी बड़ाई कर दूं तो तेरा पेटा भर जाएगा? चलो, समझ में आवे तो है थारे थोड़ी बहुत, पर इतनी चिंता करण की भी जरूरत ना है मेरी। ये मेकअप आली बुरसां ने एक ओड़ ने गेर दे, तू नू ही सुथरी लागे है। गेर दी एक ओड़ ने। अच्छा नू बता, मन्ने म्हारे घरां कद लेके चालेगा? कितने दिन हो गए? मेरी माँ का ही फोन आया था आज। या बात ही सही कहे, सुसराड़ की खीर खाया कई दिन हो गया। फेर कद चालेगा? तू बता कद चालना है? कल चालां? अरे पड़्या पड़्या छेकै कोनी के तू, हैं? अरे म्हारा भी क्यों जीणा हराम कर रख्या तन्ने? ले, इतना तो सत होएगा हाथां में, इस पै साइन कर दे, ले। ले, मैं थोड़ा तन्ने उकसाऊं। श्याणा, पकड़िए एक बार। साइनां की के जरूरत है? पड़े पड़े का गूठा लवा ले। इब वा जा रही है 5-4 घंटे, इतणे वा आ लेगी। अरे गूठे कोन्या चालें, उड़ै तहसील में साइन कर राखे हैं इनने, तो साइन मैच होवेंगे। ले, कर थोड़ी हिम्मत। यो भी साइनां बिना पकड़ ले इस पेन ने, थोड़ा सत कर ले, 1 मिनट में के माना तेरा जी लिकड़ै। देख ले, जब सत करता हो तो। अरे मारते साइन 1 मिनट में कितै है ना जी लिकड़ै तेरा। आप देखो श्याणा, मैं तो इन माँ बेटा तै छक रही हूँ। अरे छिक तो मैं भी रहा हूँ, पर जब तक या जमीन नाम ना हो ले, इतणे इनका कुछ कर भी तो ना सकते ना। अरे करा सकती, घेटी मोस दूं। राण दे। देख, देख, के नाटक कर रहा है। श्याणा जी भी मैं ले, यो काम है इसका। और जब ये आ गई ना, फूक ले, बंद कर दे, ना कर दूं तेरी सांसां ने बंद। डट जा, मत करे। जब इब आगी ना, तै तै करके सारी बात समझा देगा उन्हें। अरे कोन्या हो इतनी तावली वा, इसी भली सै के गप्पे फोड़ दी होगी किते। वो खेत में खड्डा खुद्या बाट देखे सै, कोई इसमें पड़े। एक बै हो लेण दे इन कागजां पै साइन। तो के करां, मजबूरी सै, और के मैं कर भी तो ना सकते। मैं न्यू कहूँ सूं, मैं तो भगवान तै दुआ करूँ जो थोड़ा ठीक हो जाए, साइन करण जोगा भी हो जाए ना, फेर चाहे ससुरे के गोली लागो ची, हमने क्या नहीं देखना है। किसे पै सलाह ले लेना है, जब गूठे तै काम चाल जा तो गूठे लगवा ले। अरे मैं सलाह लेके आया हूँ, सारे बाजे बजा लिए मन्ने, साइनां बिना कोनी हो जमीन नाम। बता, जिस चीज खातर इनका छेह ओट रहे हाँ, वा इब ती हाथ नहीं लाग ली है। एक बार यो काम हो जा, फेर ये चाहे मरो जियो कित्ते जाओ, म्हारा पंडा छूटे। ये इस जमीन खातर अड़ गेर राखे हैं, इसकी गूखोरी कर रहे हैं ना, हमने यो के धोकणा है। ले, इब इसने तिस लाग आई। तन्ने प्याऊंगा जल अमृत। ले पकड़ इन कागजां ने, संभाल के धर ले, दिमाग खराब कर राख्या दोनों माँ बेटा ने। फिर? पार्टी सै एक, मैं उसमें जाके आऊँ हूँ, दो पैग सैग मारूंगा, माइंड फ्रेश करूंगा। ए ले, बस यो ही काम है आपका। तो दिमाग खराब होया तो दो पैग मार के माइंड फ्रेश कर ल्यो, और मैं जो इनका सारा दिन छेह ओटूं वो और तो के करूं, एंजॉयमेंट ना करूं के? इनके ढाल मैं भी इनके गैल गैल दुखी हो जाऊं के? चल तू भी मार लिए दो पैग, चल। यो ना चा चढ़ रहा है तो। यो काम पहले जरूरी है। अरे मन्ने ना बेरा, मेरे के मैं समझ में ना आ रहा। बस तू इन कागजां ने संभाल के धर दिए और बढ़िया सब्जी बना लिए, मटर पनीर की के मैं सा चटपटा सा। सब के बना लूंगी और इसने संगवा लूंगी। वा तो बेरा ना जा रही है 5-4 घंटे ती, कित गई है वा, के काम गई है? इनका चक्कर में मैं तो सब के भूल रहा हूँ। खाणा पीणा, बैठणा उठणा, आराम करणा, मेरे खुद के काम अटके पड़े हैं घणे। और तू मन्ने देखे ना, तू जद तक बाहर तो चल्या जा है, आड़े 24 घंटे का छापा है। मेरा दिमाग खराब हो, इसकी शक्ल देखूं हूँ जब। मैं जाऊं हूँ, बना लिए के मैं। चुप हो जा ना। बई, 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 बई। खून पी लिया कर तू। पेट भराई टुकड़ा चाहिए ना, चाहिए हाथी घोड़ा। परमेश्वर थारा पार तार दे, माँ बेटा का जोड़ा। तमने भी देगा, हमने भी देगा, मालिक पे के तोड़ा। भाई। ले, बैठे हो एक बार। पानी। हाँ, पानी। हाँ, बैठे हो। पानी। और पी ले, और पी ले। ऐसा मरेगा के मन्ने तू रे, राजे। कोई बात नहीं, कोई बात नहीं। लेट जा, लेट जा। कुछ खाण नै ल्याऊं? लेट जा, लेट जा, लेट जा। छाती पाणी आया रे। पाणी आ गया। अरे, राजे। आ भाई। हो जाएगा ठीक, धीरे धीरे ठीक हो जाएगा। ठीक कदे, कदे होवे? राजे। हो। अरे राज भाई, क्या हाल है? बढ़िया है भाई प्रवीण। अरे एक बात सुनी थी यार मैंने तो। के? यो सोकी है थारा भाई, इस गेले के व्यवहार कर रहे हैं थारे घर के? भाई, के बताऊं मैं तने, मन्ने तो घणी बार समझा लिए, पर नाम ना लेते समझण का। भाई, अच्छी बात तो बना, गांव में थू थू हो रही है। अच्छा रे, ये घर की बात कतवाड़ा ताईं चाली? सारे गांव ने बेरा है भाई, अर न्यू लग रहे तो कल ना अखबार में भी देख लेगा। भाई, थम तो या बात क्यों कहो हो? अपनी तो घर भर की बात सै। अरे भाई, घर भर की बात है ना, जब भी कहने लाग रहे हो, डोलिया का भी कान है। देख, लोग छातां पे भी खड़े सुने। भाई, ना किसी के डाट्या कोई डटता, अर ना ही मेरी सुनते। अरे भाई, कदे थारा नाम था गाम में, अरे थारी चौधर है ना, खिंडी हांडण लाग रही है, गाम में थू थू हो रही है थारी। बात तो सही कह रहे हो तुम। ठीक रहे, या बात आपने मेरे तै कह दी, जब बाबू ने कह दियो है ना, तो मैं पड़े। अर मन्ने न्यू बताओ, कितै लकवा की दवाई मिले है के? लकवे की दवाई? अरे यार, मेरा बापू बीमार हो गया था। लकवे की दवाई है ना, पलड़ा का किरसन है, एक नंबर की दवाई दे है और ना कोई पैसे लेंदा, गारंटी के साथ है ना, 10 दिन में ठीक करके दिखाई देगा। देसी दवाई दे है? देसी दवाई। अच्छा, मतलब चाहे रोगी कितना पुराना हो? रोगी चाहे 20 साल पुराना हो, गारंटी के साथ दवाई दे रहा भाई। और नंबर का नंबर ले ले। ठीक सै, मेरे तो व्हाट्सएप कर दियो नंबर तुम। नंबर कर दूंगा। और भाई, किते जिक्र चालता हो ना, बात ने दबा दिया करो, घणी उठण मत दिया करो। घर का तो मैं संभाल लूंगा। एक करता हो, दो करता हो, मैं कहूँ पूरे गांव में ना इसा हाल हो रहा है, अक भाई नाश जा लिया। बेरा कोनी भाई, अणका किस चीज का लोभ सै, मेरे तो सौदा समझ ना आ रहा। जमीन का लोभ है इनका। जमीन का? हाँ। म्हारे किस चीज की कमी सै? थारे कमी किमे हो, लालच इसी बला हो भाई। चलो ठीक सै भाई, चालूं मैं, एक बार काम जाऊं तो किते। ठीक। अति हो ली है बस, ये बर्दाश्त तै बाहर हो लिया है काम। कोई सुणे तो ना आड़ै, आड़ै कोई कोन्या। आड़ै कोई ना आवे। मैं तन्नै कहूँ थी श्याणा, आपका भाई गुजरया, तो वा जमीन तो आधी इसके मनीता के भी तो आ रही होगी। अरे दोनों ही के सै, इसके माँ के अर बेटे के तो नाम सै। फिर हम छोरे के पाछे पड़ रहे, क्यों ना मनीता नै मार दें? के करण लाग रही है तू, कदे फंस फुस जा ना। बाबू, सही कहण लाग रही है माँ, सांप भी मर जाएगा और लाठी भी ना टूटे। फिर हमने सारी जमीन मिल जाएगी। अरे एक बात और सोचो, सोकी ने मारांगे तो हमने आधी जमीन मिलेगी, और जब मनीता ने मार देंगे तो मनीता आली भी सोकी के आ जाएगी, और फिर सोकी ने मारना कोई बड़ी बात ना है। यो सही दिमाग लगाया तन्ने। और सोकी तो पड़्या रहेगा, उसमें तो हूँ भी इतना दिमाग कोनी माँ, आज नहीं तो कल उसने तो मरना ही है। ना, सही दिमाग लगाया तेरी माँ ने। यो आइडिया तो मेरे दिमाग में ना आया कदे। पर मेरा तो एक बात का और भय है। राज ने बेरा पाट गया तो फिर के होगा? राज की चिंता ना करे, राज ने तो सविता अपनी गेल ले जाएगी, उस दिन या अपने घरां चली जाएगी। हाँ, और के? हाँ, न्यू ही कर लिए बेटी फिर। और आपां दोनों इसका काम तमाम कर देंगे। और इस छोरे के पाछे देखां सोकी के, एक बार इसकी माँ ने निमटावां। सही कह है सविता, इब यो तेरा काम है, अक राज ने तू क्यूकर बहकावे और उसने एक दिन खातर अपनी गेल लेके जा। कोई बात ना माँ, उनकी चिंता ना करो थम, उनने तो मैं आप ले जाऊंगी। यो काम तो मैं न्यू कहूँ तड़के ही कर दियो, लेट क्यों करनी, हैं? ठीक कहे शाणा। श्वेता, तू राज तै शाम नै ही बात कर ले और उसने ले जा तड़के। और मेरी बात सुनो, इस बात की किसे ने भी भनक नहीं लागनी चाहिए। अपने तीनुआं के सिवाय किसे ने नहीं बेरा पाटना चाहिए, के सौदा है, के ना। यो एक राज है, राज रहना चाहिए, ठीक सै ना? चिंता ना करो बाबू, और हम कोई पागल थोड़ी हैं जो किसे ते बतावांगे, हम ना बतावां। बस तो किसे ताईं ना बताइयो, जाओ इब अपना अपना काम कर लियो और किसे पे शक मत होने दियो। बाबू, आपां एक काम और भी तो कर सकां हां। सोकी ने आपां ना मार के किसी और धोरे तो मरवा सकां। ना, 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 या गलती ना करां। तीसरा आदमी इस मामले के बीच में आ गया तो अपनी पोल पट्टी खुल जाएगी और फिर आपां सारे जेल में। या गलती नहीं करनी। या बात भी ठीक कहो बाबू, मन्ने तो या बात सोची ए कोनी। चाल तू, जाओ। राज ढूंढता होगा। जाओ, जाओ, ना कोई शक करेगा कि तीनों जने कित जा रहे हैं। देख क्यूकर पड़्या सोण लाग रह्या, सुणो के? इन दीद्यां ने खोल भी लिया रे किसे टाइम। के हो गया? मेरे घर तै फोन आया है और मेरी माँ घणी बीमार हो रही है, आपां ने इब्बे चालना पड़ेगा। माँ तो ठीक ठाक थी। तो ठीक ठाक थी तो तबीयत कोई बता के खराब थोड़ी ना होया करे। इब एकदम तै हो गया बीपी हाई। बीपी हाई हो गया? तो उस चीज खातर भाजण की जरूरत है? न्यू कह दे कॉफी पी लेगी, हो जाएगी नॉर्मल। पागल हो रहे हो के थम? हॉस्पिटल में एडमिट हो रही है और घणी तबीयत खराब होगी, खून की भी कमी बता दी डॉक्टर ने। नू किस तरह एकदम तबीयत खराब होगी? कल तो तू बात करण लाग रही थी। मेरी माँ की तो इतनी तबीयत खराब हो रही और तन्ने बहाने पे बहाने पावे। ना जाणा तो साफ नाट दे, मैं तो आपे चली जाऊंगी। तन्ने तो मूंड मारण का बहाना चाहिए। ठीक सै, चाल पड़ूंगा, कब चालना है? इबे चालना पड़ेगा, कद का गया जब बता दी। इब चालना है? और? सूरज ढल लिया। क्यों, सूरज ढलण ने थम के जच्चा हो? अक घर तै बाहर ना लिकड़ सकते, चालना ही पड़ेगा। ये फालतू की मस्करी ना मारे, ठीक सै ना? चालना तो घाल ले गाबा गुबा। हाँ, खड़ा हो ले जल्दी। उठण लग गया ना। अरे मेरा बेटा तावला ही ठीक होगा। के ज्ञान है मनीता, आज आसंग कोनी के इसकी? ना, आसंग है। देखे, एक हाथ में तो आराम हो गया। हाँ। और धीरे धीरे, मैं तो न्यू कहूँ लड्डू गोपाल, तू ए कृपा करेगा। हाँ, हाँ, हो जाएगा ठीक। तू चिंता ना करे, भगवान सबकी सुणे है और तेरी भी सुणेगा। मार दे। हट जा। बाबू! माँ! तू ठीक हो गया? माँ! ठीक हो गया। तू ठीक हो गया बेटा। सोकी ठीक हो गया। ओए! नू ना जा। के चीज है? जब मेरे बेटा के धोरै भी कोई आ गया तो एक माँ। हाँ, बेटा। माँ, तू ठीक है ना? मैं बिल्कुल ठीक हूँ बेटा। अरे ओ भिखारियो, तमने जमीन चाहिए ना, जमीन। अरे थूकूं मैं थारे ऊपर है, ले लो जमीन। और मेरी माँ कान तमने आँख ठा के भी देखी नहीं बे। मेरे तै बुरा कोई नहीं होगा। अरे शर्म आनी चाहिए तुमने। ये लालच में इतने अंधे हो गए तुम। किसने? माँ ठीक है, इस देवी ने मारण चल रहे थे। अरे बाबू, इस औरत ने के ना करया तेरी खातिर, के ना करया बाबू? छोड़ बेटा, किसने समझावै है, जिसने अपने देख दे ना हो, लालच तै सिवा कदे कुछ सोचा ही ना हो। सोकी, माफ कर दे बेटा। अरे बाबू, मैं कौन हूँ माफ करण आला? जमीन, हैं? मेरे हाथ पां तो ना चाले थे ना, मन्ने सब सुना था, बहरा ना था मैं। साइन कर दे इस पे, साइन कर दे। अरे लोभियो। बेटा। तमने किते कुआं जोहड़ दिखता हो तो मर जाओ डूब के। मन्ने ना चाहिए म्हारा हिस्सा बाबू। हम लालच में आंधे हो गए थे बेटा। कौन सा लालच है? तमने नू भी रहम कोनी आया के अक ये किस हालत में है? और मेरे पीठ पीछे तो ये सब कर रहे थे। अरे, अपने के नाम पर दोनों के दोनों कलंक हो, राक्षस हो, राक्षस है। जब थारे बरगे भेड़िए घर में हो जाए ना, तो दुश्मना की जरूरत ना होया करती। पाणी खातर, पाणी खातर तरस्या हूँ मैं। मन्ने प्यास लाग रही माँ, मेरा गला सूखे था, मेरा गला सूखे था। पाणी मेरे तै इतना दूर था, इतना। देख मेरी मजबूरी, तू ना होती ना, ये मन्ने कद्दे का मार देते। ए माँ, मैं तेरा क्यूकर स्यान तारूं भाई? मैं अपने खाल की जूती बणा के ही पहरा दूं ना माँ, वो भी कम है। ए माँ, माँ, आड़े कोनी रहां माँ। हाँ। यो जमीन, घर, सब कुछ इन्ने दे देंगे। अरे अपना बोबा भर लियो, मर लियो, गड़ लियो तम आड़े। मन्ने कुछ ना चाहिए। चल, चल। एक काम करियो। एक्शन। थमने जमीन जायदाद चाहिए थी ना, मेरी सबसे तो बड़ी प्रॉपर्टी या है। मन्ने इनका के करना है? ये मर गए, जमीन आड़े रह जाएगी। ना। साथ कोन जावे कागज के टुकड़े भी। कौन? और ना कंधा दे पावे, और ना तेरी चिता का आग लगा सके, ना कफन दे सकते वो। कोनी चाहिए हमने जमीन, माफ कर दो बेटा। हाथ मत लावे, मेरी माँ तै दूर रहे। हाथ मत लावे। माँ, चल, चल। मनीता, बात तो सुन। हाँ।